सावधान होशियार, धरती के प्रिंस पधार रहे हैं। किशन के लगे जे सटल उ कटल चाहे बास के बाहंगिया। छठी माई की पूजा हो रहल बा, होते शराब भी क्या गेले। एवरा तन सस्ता भी लगा मारा धनिया तू बोतल। अरे हमार बेटा खाली नामे के किशन ना है, कामों के किशन है। करे इंतजार राह नानी रेखे, चाहता नहीं हम तोहके केहू न देखे। ऐसे कौआ दबा के आई बात पायल के पता न चले। एगो जबरदस्त खुशी हमरा रास्ता में मिल गया, अलता के पता भुला गइल बा। जवन पहले ना भई जवन आज होई। अब हर गरीब के घर में अनाज होई। रउआ बहुते महान बानी मास्टर जी, का गजब का नालायक लायक लड़का पैदा कैले बानी। तो लोग ना कही कि तू नंदलाल हो, लोग कही कि किशन के बाप नंदलाल जी जाता। छठ सूर्य देवता के पर्व हो। कोसी पर ध्यान रहा, हम खोसी का क्या होता नहीं। तू जानवरन से बहुत प्रेम करेला, लेकिन ओकर मांस खाए में भी तोहरा बहुत आनंद आवेला। तुहे आनंद तोहरा के पाप के भागी बना देले बा। अगर सच में तू राधा से प्रेम करेला तई बकरी से भी तोहरा वही तरह प्रेम करे के चाहिए। जौना घर में पूजा पाठ होला ओमे बकरी या कुकुर रहे लगो। वाह, एगो कृष्ण भगवान रहन जे गाय चरावत रहन, एगो ही किशन बा जे बकरी चराई। अब तोहनी दोनों बजावा सन। मोहब्बत ये को वादा हो, हर एक प्रेमी निभावेला। बसुरिया तो कान्हा भी बस राधा खातिर बजावेला। सच सच बताओ कि राधा कहाँ बिया? रही तू नैना लड़ावत रहा, प्रीति में तोहरा पागल रही। अगर ई बकरी में किसनवा के जान बसेला त मार दई बकरी के। दौरा घाटे पहुँचा, दौरा घाटे पहुँचा। कभी बकरी हो सके देखिए हमरा खाती हमर जान ही भाईल या रख के बे बोल राजा जैसी करनी वैसी भरनी।